प्रणाम, राम राम, स्वागत, जय हिंद, जय भोजपुरी। बबुआ जी कहीं शो देख रहल बानी रउआ लोग। बीसीसीआई की अब टीम इंडिया ला झाड़ फूक करे वाला बाबा के भी मैनेजमेंट में रख देवे के चाहिए। काहे से कि ई कैसे संभव बा कि एक सप्ताह पहले जौन ऑस्ट्रेलिया हमनी के मुंह से वर्ल्ड कप छीन ले गई, ओकरा के टीम इंडिया के बी टीम धोबी के गधा जैसे धो रहल बा। आंख पर भरोसा नहीं के होत कि रोहित कोहली, बुमराह, शमी से सजल टीम हार जाता आ यशस्वी, ऋतुराज गायकवाड़, ईशान किशन, प्रसिद्ध कृष्णा, बिश्नोई वाला टीम ऑस्ट्रेलिया के लगभग फुल स्ट्रेंथ टीम के पसीना छोड़ा देले बा। गाँव में बड़का बुजुर्ग लोग कहता इहे टीमवा के फाइनल में उतार देवे के चाहिए। अब हम का समझाई ई बड़ बुजुर्ग लोग के। खैर, तिरुवनंतपुरम में ऑस्ट्रेलिया टॉस जीत के भारतीय टीम के बल्लेबाजी देहले, फिर तट ग्रीनफील्ड स्टेडियम में तूफान आ गई। यशस्वी जायसवाल नाम के तूफान। ऑस्ट्रेलिया के गेंदबाज लोग यशस्वी के आंधी में ऐसे उड़े लोग कि मैदान पर ही पीली निकल गई। यशस्वी जायसवाल अपन विशेष प्यार चौथा ओवर में सीन एबर्ट के देहले, जब 3 गो चौका आ 4 गो छक्का सहित 24 रन कूट देहले। छठा ओवर में जायसवाल के यशस्वी पारी के जब अंत भइल तब भारतीय टीम के स्कोर 77 रहे। यशस्वी जायसवाल 200 से ज्यादा के स्ट्राइक रेट से 53 रन बना के आउट भइले। एगो तूफान अभी लपेट नहीं रहे, तो दूसरा का तूफान ईशान किशन के रूप में मैदान पर आ गई। शुरुआत में 2-4 गो गेंद संभल के खेलने के बाद ईशान जब अपन रौद रूप धइले तो ऑस्ट्रेलिया के पसीना बहे लागल। गायकवाड़ के साथ 87 रन के साझेदारी में ईशान किशन 52 रन अकेले कूट देले। फिर आखिर में टीम इंडिया के नया फिनिशर रिंकू सिंह 9 गेंदा में 31 रन के तूफानी पारी खेल के फिनिशिंग टच देले। गायकवाड़ 58 रन बना के भी भरपूर साथ दिले। एक तरह से भारतीय टीम ऑस्ट्रेलिया के खिलाफ 235 रन के विशाल स्कोर खड़ा करते हुए T20 में अपन सर्वश्रेष्ठ प्रदर्शन कर देहलस। जवाब में ऑस्ट्रेलिया के शुरुआत भी तेजे भइल, मगर तीसरा ओवर में रवि बिश्नोई के स्पिन अटैक से कंफ्यूज मैथ्यू शॉट बोल्ड हो गइले। ओकरा बाद 8वां ओवर तक 58 रन पर पिछला मैच के शतकवीर जॉस इंग्लिश, मैक्सवेल, आई स्मिथ सभी लोग पेविलियन में अपन पीली साफ करे चल गइल। मार्कस स्टोइनिस और टीम डेविड लोग 81 रन के पार्टनरशिप जरूर कइलो, मगर ड्यू के बावजूद भारतीय गेंदबाज के शानदार गेंदबाजी देख के मन बार-बार यह कहत रहे कि काश ऐसने गेंदबाजी वर्ल्ड कप फाइनल में कर लेले रही टीम इंडिया। मगर अब पछताए का हो जब चिड़िया चुग गई खेत। आखिर में कंगारू कप्तान मैथ्यू वेड तेज तरह 42 रन बना के हार के अंतर जरूर कम कइले, लेकिन भारतीय टीम 44 रन से मैच जीत के सीरीज में 2-0 के बढ़त बना लेलस। भारत की तरफ से प्रसिद्ध कृष्णा, रवि बिश्नोई के 3-3 विकेट, जबकि बाकी सारा गेंदबाज लोग एक-एक विकेट लेकर अपन बोहनी कइलस। तो वहीं जायसवाल के यशस्वी पारी से उनका मैन ऑफ द मैच चुनल गई। बाकी रउआ लोग के सेकंड इनिंग में टीम इंडिया के गेंदबाजी देख के वर्ल्ड कप के फाइनल के दर्द उभरल कि ना, अपन राय कमेंट करके जरूर बताएं। आप वीडियो के लाइक शेयर करें, चैनल पर पहला बार आइल बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिलत नहीं हम अगला वीडियो में, तो खुश रही, स्वस्थ रही, मस्त रही। जय हिंद, जय भोजपुरी।